मंतोन इत्ते जंगुबाईना आशीर्वादने नेंडु इद नाटे वायवाल आता। इद नाटे गाव वड़तोर पेद्दल समदिरकुन मल्लुंदी जोका नावा दहा पुटना जय सेवा। नेंडु नमटु हरुंदी कायतगा पेन किंतटकी मावा कलर बच्चों मंता। बच्चों कलर। इनके मरमी मंडतगा सेम तोरी मनंता। अगा नमट लिही वाटन। अगा बच्चों रंग मनंता। बच्चों रंग। हाँ, मंदर की। बंडार सेंदूर मनंता की। अवेक नेनगा नमट लिही कोटंता मरमी मंडता। हाँ, अवे कलरकु मागा नालुंग सगनगा मंता। रग्गल, दावरल, चिल्लल, बोड़ल। इव नालुंग सगना कलर्स। इव कलर्स आनुकी, इव नालुंग सगनगा बत बत मरा माक मनंता। हाँ, बत बत जानवर मनंता। इनके उदाहरण मागा नालवीरगा बतल मनंता जानवर, कावसु। सीवीरगा पिट्टे मनंता। हाँ, सारवीरगा दुबाल, एडवीरगा तरस मनंता। इनु प्रत्युंदी जानवरता, प्रत्युंदी मरता, प्रत्युंदी मा पेंदा, तान पोरो नना पेंटिंगना रूपमे। इनके मावोर देवरी उंदी गावगड़तगा आके पेंदगा पूजा कीतिके, नाटना गावगड़ता पेन। अगा बदल वंतर अवे कलर्स वंतर। कुक्कु गोलवल बंडार सेंदूर जीत कोर्स। इवेक वंतर। इहने मरमी मंडता बान मनंता अहन। इनके अवेन पूजा कियना ते बतल वंतर नमटु बत कलर वंतर। चला। अनिके ममटु बदे भीमना होनल मत्तेके कमके कलर वंतर। ई बोड़ल कलर। इनु हरुंदी पेंदगा उंदुंदी कलर मन। इनके बदे मसा इनका नमट दांता। अगिर तान कमके कलर। इनु रंग रंग कलर मनंता। चूड़ा, इद विधंगा इनके उदाहरण बतलके हिरुक मरा मंता। हिरुक मरतगा मा पेरसा पेन मनंता। मनंता की अद हिरुक मरा बच्चोर पवित्र। इद केड़तगा बच्चोर गी मरक मंदनो। अच्चो मरकना पवित्र मरा हिरुक मरा। अच्चो पवित्र। ताना पंडी काम सींता। ताना बतलो एंजे काम सींता। ताना तोल काम सींता, ताना पाला काम सींता। सींता? प्रत्युंदी माक बेमेरतुन। इनके गारणी मंता। कैकाल नोंता इत्तेके गारणी मत्ते तरटिंता। सोकतेके कम आंता। इनके तानगा सेवर पेशंता। आ सेवर डे नोड गम, गम किंता। चिकुड़ा। चिकुड़ा किंता। आनु ताना पुंगार मंता। पुंगार बच्चो सोबता। आ पुंगाडन चोकोटने सूड़तेके चोकोट आंता। वाइटने सूड़तेके वाइट आंता। इनके कारुंतगा हिरुक पुंगाडन नमट बच्चो पवित्रते नमट अर्पण किंतट। किंतट की। अदु हिरुक पुंगाडन नमट इटवाड़ गिरे। इटतेके इटवला, अदु आकिते एर मिसड़ी। असल डायरेक्ट कैदे पीवाल हक्क सेले माक काबट्टी, एतगा मिसड़ी किसकुन अदु आकितुन अल्लादिते पुंगाडन वोसी नमट अर्पण किंतट पेरसा पेंदगा। इनके मीके किंतरे सिले पेरसा पेन ना बते, माके कीसेर मंते। पेरसा पेनदगा पुंगार। आन। खच्चितंगा इद विधंगा नन्ना नेंडु जंगुबाईना आशीर्वादने नन्ना वेल्ले गरीब तांडिना। हाँ। नेंडु मी मुन्ने पेद्दलनगा नन्ना वड़कवल नाकु अर्हता सिले बती। नेंडु जंगुबाईना आशीर्वादने, जंगुबाईना भक्तिते। नेंडु मावोर गुरु पीठाधिपति मावोर पेपिन संग मंजी मंजी नन्ना नेटको 10-15 सालक आसिर मंतन। ऊर पजे मंजी, मंजी, मंजी मा गोंडी धर्मता नेम नेकी बतल, आचार विचार बतल, पाटे वेसुड़ी बतल, ऊर पजे मंजी नन्ना जर जर करिसेर, करिसेर, करिसेर। इद मावा तेलंगाना राष्ट्रम नगा मावा इतिहास बतल मंता तान प्रतुंदी भीमल पेंदगा, बाई पेंदगा, अवल पेंदगा, प्रतुंदी इद बतल, बतल काम सींता, इद बतल आंदु, इनके कोड अइते बतल। इद कुक्कु बारी वाटना, सिंदूर बारी वाटना। इनके नालुंग सगनूर मंते, नालुंग सगन होतेके नालुंग पटक वाडंते, इद पट्ट बारी वाटना। अदु लिहि कोटंतेर के अदु? बदल इंतेर पट्ट। नालुंग सगन पट्ट वाडंते। इद बारी वाटना। बोरे वे मकिन मंता हुड़ा। इनके बायन कपड़गा लेलेंजन पोर्द मंता। मंता। जंडतगा लेलेंजन पोर्द मंता। हर मुंडतगा पोर्द लेलेंज मंता। मंता। बाइकनगा लेलेंज पोर्द मनके दादरागी बगतर लेलेंज पोर्द वाटनके। कई दागिराई। मंदनके। एच्चु नहागा मंता। मंता। पेपी इत्तोर की। इद जमाना तक बोन का जुट्टी मंता रे इत्तोर। एच्चु जुट्टी नहागा मंता। इद्दान। मम्मटु तोत्ता रीति रिवाजु नम्मटु वाकिसे तरनिदे बत्तरुंदी मंदना। तोल्ले वेडिलकु चेप्पु केरवेके। इद जमाना तगा रंक रंकना चेप्पुक वाता। 200 रुपये पुटांता, 100 रुपये पुटांता, 50 रुपये पुटांता, 2000 ते पुटांता, 3000 ते पुटांता, पुटांता। बगा देपुर मरमी मंता रे देटरा इत्तेके। कांड रिगियोना पुट केरसी वांते। वांते। बेक बाइक मंदंग अक्कन ऊरा। निगरन मना। ईने दांतोन। बेगन सिड़िता होते गिरे ईने दांतोन। उंदी सिड़ितगा उंदी ऑफिस नगा नोट एंटर आतेके, चेप्पुक सेलवेके अदु ऑफिस नगा नेगा सियुर। नेगा सियुर। सिड़िता बदल इंतेरके उंदी रेस्टोरेंट नगा आई उंदी ऑफिस नगा होतेके। अरे वे बोरो भिखारी वातोर इंते चेप्पुक सेलवेके। नेन चेप्पुक सेले। भिखारी वातोर इंते अगा रोपो नेहाई सियुर। बती मावा नोड, मावा इंटरव्यू मोदले सीसी मनंतगा। असके माकु बातले। इनके बार कलेक्टर आई, आईपीएस आई, मंत्री आई, आता होटल नगा माकु नेंगाई सियुर चेप्पुक सेलवेके। बती मावा इंटरव्यू मोदलु करे मासी मनंत काबट्टी, माकुन परमिशन मनंत गवर्नमेंट ना। इदु जंगु लिंगुन आशीर्वादने नन्ना ना मार्पु। उंदी बतल की गोंडी धर्म वेस्चर मंतोन। ना गुरुना करिता अच्चोर वेस्चर मंतोन। उंदी बतल की नना इग्गे मा आदिलाबाद जिल्ला तगन मंजर सेलोन। इद तेलंगाना राष्ट्रमे मंजर सेलोन। इद मोत्तम नालुंग कोनकुन इद भारत देशम मंतके। इद भारत देशम नगा नन मावा इदे इतिहास वेस्चर दांतोन। इद जंगु बायना आशीर्वाद। नाकु इनके कलेक्टर पीओ वीर मंतेर की नना डायरेक्ट नाकु बोनाई नना रिकमेंडेशन येतल जरूरत सेले। वरोर कलेक्टर तुन भेट मानितेके, पीओन भेट मानितेके, वरोर मंत्रिन भेट मानितेके। डायरेक्ट मनंता। नन वेट कियोल जरूरत सेले, सीधा नेंगोले मनंता। नन दिल्ली तगा दिवड़ी मायनतगा सुनोल आता, 20 रोजुलकु अगा राष्ट्रपति मनंता मुर्मु। आ जागा तगा नना 20 रोज मस्तन अगा घाटो खुजरी तिनवाल रोज पिरी। आ जागा तगा वरोर एमएलए दायना इत्तेके परमिशन पाजे, वरोर मंत्री दायना इत्तेके ओनकी परमिशन पाजे। आतल जागा तगा जंगु बायना आशीर्वादने नाकु 20 रोज कगा इर्तित्तेके इद जंगु बायना पवर। नन नेंड चुडुरे मनका बती बायना आशीर्वादने नन नेंड दिल्ली अनल सोंजी वातन इत्तेके इद जंगु बायना सरे अंत। खच्चितंगा जंगु बायना सरदगा वातके मावा रोन, मावा मरिमियाड़, मावा वावुर एस बरकत मनंता। चोकोटना बुद्धि वांता, चोकोटना आचार वांता, विचार वांता। 10 जनक माकु माने मानते। आनु। खच्चितंगा बोरे मीवा रोतगा बोरे साड़ा करिसे मंतेर इत्तेके, ऊरकु नौकरी वानल जंगु बाई ओइले रेडी मंते। इनके बोरे खेती किसेर मंतेर अनुको, बोनु 10 कुंटल कायतेके मुन्नेत साल 20 कुंटल कायले खच्चितंगा मंता। आनु, खच्चितंगा मीवा नाटे बचोर रोक मंतोम इत्ते, बायवल पूस मायनतगा रोजकु बरोर बरोर दीक्षा वाड़तेके, मीवा इद लक्ष्मीपुर तगा नेंडु जंगु लिंगुर कालर्ता, नाड़ित रोजुन वेल्ले आतेके, इगटा पुंगर पोसी उंदी पंडित आयर आयर इंजेर नावा, मी मुन्ने वेस्तेरे समदिरकुन जय।